हव ना, ए भैया गा। जनपद पंचायत, हाँ, हाँ। ठीक है। जनपद पंचायत क्षेत्र क्रमांक 17 मतों से विजयी बनावव। एला गलत बोल दे भैया, सविता ला ना, से। हाँ, हाँ, चलो। जनपद पंचायत हम सबके बीच रहिया, हमर हितवा, हमर हितवा, हमर सुख दुख के साथी, शिक्षित महिला प्रत्याशी, श्रीमती सविता राम सिंह ठाकुर ला झोपड़ी छाप मा मुहर। सविता राम सिंह ठाकुर ला झोपड़ी छाप मा मुहर लगा के भारी मतों से विजयी बना। आगे, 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 हमर भैया राम जी सोनवानी हा नारियल पेड़ छाप के निशानी लेके आगे। जी हाँ, भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पतंग छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। त भुलाहू झन संगवारी हो, अवैया 3 फरवरी दिन सोमवार के, अवैया 3 फरवरी दिन सोमवार ला झन भुलाहू। अउ हमर राम कुमार भैया के पतंग छाप मा मुहर लगा। हमर गांव के विकास बर सीसी रोड बनवाही, प्रधानमंत्री आवास योजना अउ तीर्थ यात्रा के घलोक लाभ देवाही, अउ संगे संग